अपणी भैंस के गोबर का ताहड़ा तू गुड्डी और की खत्ती में क्यों गेर के आई है? माँ, मैं तो अपणी में गेर के आई थी। एक तो गलती करके उसने मानना सीख ले। अपणी भैंस का गोबर तो मैं दो देसां की भैंस कट्ठी हो रही हो ना, तो भी पिछाण ल्यूं। हाँ, तो तन्ने आधी उम्र तो इन्ने कामां में लड़ाई करण में काढ दी, अक या कटोरी म्हारी है, या पल्ली म्हारी कोन्या। तो के बिजली पड़गी, घूंघट में दिख्या कोनी जाते, एक तसला गोबर का गुड्डी और की खत्ती में पड़ गया तो। मैं रोटी पे कितना घी धर रही हूँ, वो बड़ा दिख जा तन्ने। अर इन काम की बातां में कुकर आंख मिच जा है तेरी। अर मैं भी न्यू सोचूं, इतने दिन में तो खेत में गेड़न खातर एक ट्राली भर ज्या करदी। तन्ने एक दिन गुड्डी और की खत्ती पर ताहड़ा कोनी गेरया, तन्ने सारी गर्मी यो एक काम करया है। जै तो आज वा चौथी ट्राली खाद की भरण लाग रहे थे। माँ, हो लिया सो हो लिया, इब न्यू थूक बिलोए ते तो वो गोबर उल्टा अपणी कुरड़ी पै आण ते रह्या। हाँ, आगे ते ध्यान राख ल्यूंगी। ध्यान कुकर राखेगी? ध्यान तो सारा दिन फोनां में रहवे तेरा। पड़ोस आली लुगाइयां का आणा बंद करवा दिया तो इब फोनां पे ऑनलाइन चुगली चालण लागी तेरी। के बात माँ, इब तेरे मेरा फोन पे बात करणा भी रड़कण लाग ग्या के? सारा दिन मैं 40-50 मिनट बात करूँ हूँ बस। बस 40-50 मिनट तन्ने कम लागे हैं के? इतनी हाण में तो आग लाग के बुझ ले। अर जै 40-50 मिनट काम में लावे ना, तो तड़के आले कासण सान ने कोनी मांजे। माँ, ये रोज रोज की कलह अच्छी कोनी होती घर में। वार सवेर बेशक हो जाओ, पर काम तो करणे लाग रही सूं ने। हाँ, काम तो करण लाग रही है, पर खराब है। मैं इस घर में जब बहू बन के आई थी ना, मेरी सासू 1 मिनट भी मन्ने ठाली कोनी बैठण दिया करदी, चाहे उसने डेरे टुहाणे पड़दे। फेर माँ, तू तेरी सासू आला छो मेरे पे क्यों तारण लाग रही है? पहले तो लोग सीर में रह्या करते, काम घणे होया करते, इब तो हंगामारी चार माणस पावे हैं घर में। तन्ने तो ये चारे माणस 40 बराबर कर राखे हैं, अर काम करण की लगन होया करे है, पर तेरा लगन है रहो बेड पर पसरण की। जै टेम पर काम कर ले तो मन्ने क्यां ने तेरे गेल सींग उलझाणे पड़े। ये सींग तो टाइम पे काम कर लूं जब भी नुए उलझे हैं। तेरी तो आदत बनगी बहू ने सुखी बैठी देख के उसने दुखी करण की। और ये सींग नू उलझणे बंद ना होवे, ये तो पाटेंगे जब ये बात बनेगी। के कही है? सींग पाड़ेगी? इब लग तो तू जबान गेल लड़्या करदी, इब हाथां गेल लड़न की भी सोच ली के तन्ने? आण दे आज छोरे ने, मैं मारूंगी तो मारूंगी एक, अर तू उसके आगे तीन बतावेगी। तन्ने उस्से के हाथां ते पिटवाऊंगी, उसका भी पेटा भर जाएगा। आणे दे, मन्ने भी उस्से की बाट है। तेरे इस पुराणे जमाने के हिसाबां ते मेरे ते कोनी रह्या जा। काम कर दो तो कलह, ना करो तो कलह। अक यो नू कोनी करया, यो नू करणा था। नौकरानी कोनी मैं तेरी, जो तेरे कहे ते काम करूंगी। आधी हकदार सूं इस घर की, जी करेगा जब सोऊंगी और जी करेगा जब जागूंगी। अच्छा, फिर आ ए लेण दे आज उस छोरे ने, तेरे आज इस जी की ए गुद्दी पकड़वाऊंगी। तन्ने तो दिन भर, दिन भर जमा ए शर्म तार के धर दी। म्हारी सासू आगे कदे बोल्या भी कोनी करदी। अर तैं, तेरी माँ रांड ने कोई किमे कह दे ना, उसका छो भी मेरे पै तारे सै। के बात सै माँ, तेरे घर में आज नू कुकर तू ए बाहर बैठी है? बेटा, जै सारी उसकी चालै ना, तो वा मन्ने परस में नहीं बिठा दे। माँ, इसे इस घर में 70 माणस कोनी। तू सीधा ए मेरी बहू का नाम ले दे ना, मैं के तेरे तै किमे कहूँ सूं? पर बात तो बता दे, बात के होगी? दिवाली पर डिब्बा नहीं पोंचणिये बरगा भूंडा मुँह कर री। बेटा, बात तो सिर फूटण आली होगी थी, फिर बेइज्जती करा के मैं पाछे हटगी। मखा छोरा आवेगा, उसने बताऊंगी, वो आप जाब्ता कर लेगा। फिर बताओगी कदे? टेंशन में मेरे सर की नस पाट लेंगी जब बताओगी। तावली बता, जै तेरे तै किमे कही है ना, तो पहले 2 कुंटल लाकड़ियां का फोन करके ना, फिर भीतर जाऊंगा। बेटा, तेरी बहू ने मेरे तै जितनी वा गाल जाणे है ना, वो सारी बक दी। उसकी इतनी हिम्मत है, मेरी माँ तै गलत बोलगी वा। रुक बेटा। हाँ? इब तो तेरे दो चार थप्पड़ मारण का छो उठ्या है, अर पूरी बात सुण, माणस मारण का छो उठ जा ना, जब भीतर जाइए। माँ, वा मन्ने तेरे तै प्यारी कोनी, इतना तो उसने पैदा होण में भी टेम कोनी लाग्या होगा, जितना टेम मैं उसने मारण में लगाऊंगा। पूरी बात बता, देश हांडै है रंडवा, मैं भी हांड ल्यूंगा। या ए बात सै तो बेटा, मेरे कारण तन्ने मैं रंडवा कोनी होण दूं। मेरी कसम खा, पूरी बात सुण्या पाछे तो उसने जान तै नहीं मारेगा, सिर्फ उसके हाथ पैर तोड़ेगा। तेरी कसम खाऊं हूँ माँ, मैं उसनै जान तै कोनी मारूं। अर हाथ पां आली बात न्यू सै माँ, इसी चोट तोल के तो मारी कोन जा, के बेरा छोह-छोह में हाथ पां गेल एक आधी पासली भी टूट जा। हाँ, या बात ठीक सै बेटा, जान तै नी मारेगा तो, पर हाथ पैर तो पक्के तोड़ेगा ना? हाँ, हाथ पां पक्के तोड़ूंगा, जै तू सोण के टेम तै पहले पूरी बात बता देगी तो। वचन तो तू मेरे पै पहले हाथ पां तोड़न के भरवा लेगी, जै उसकी गलती दो चार थप्पड़ मारण की पागी तो रे। बेटा, गलती तो वा इसी कर रही है, चाहे तू उसका माँ बाप नै मार दे। अर सुण, मेरे आगै एक गट्ठड़ लत्यां का ल्या के गेर दिया, न्यू बोली, लाइट कोनी आ रही, अर इन्नै धो। अर मेरी आसंग तो बिना सहारा लिए डॉक्टर कै जाण जोगी भी कोनी, मैं लत्ते कुकर धो दूंगी? हाँ, या बात तो सही कहै, कोन धो सकदी। पर या बात उसनै तो सही कोन लागी, इसी भूंडी भूंडी गाल बकण लागी। मैं तो 70 साल की होगी, आज लग किसे कै मुंह तै कोनी सुणी है। फिर आगे माँ? आगे तो वा ए रही, मेरे पे किसा भूंडा बोल्या जा था, चाहे मेरी कोई जान काढ दो। फेर उसनै मेरी न्यू बांह पकड़ ली our new बोली, बेटा, काम करदे तन्नै बुढ़ापा दिख जा, आधी किलो पक्का घी धर के तू रोटी पे खा ले, जद तन्नै बुढ़ापा कोन दिखदा। इब तू न्यू बता बेटा, जै रोटी पे थोड़ा घी धर के खा भी ल्यूं, सारी उम्र के इतना काम भी कोन करया मन्नै। फिर आगे के होया माँ? मेरे तै तो किम्मे कोनी होया बेटा, बूढ़ी थी ज्यां तै। अर इब देखूंगी तू के कर लेगा। अर हाथ मसोड़न तै आगै किम्मे कोनी होया, ज्यां तै तो तन्नै जिंदा पागी, ना तो तन्नै मरिए नी पाऊं रे। अर इब ज्यादा छो ना ठावै, तन्नै मेरी कसम खा राखी है के हाथ पैर तोड़न तै अलावा मैं और कुछ कोनी करूंगा। देख ले माँ, तेरा कितना बड्डा दिल सै। माणस मारण की गलती में बस तू हाथ पां तुड़वावै है। तू बूढ़ी थी, तेरा हाथ मरोड़न तै मैं सांस भूलण नै हो गया था। अर वा तो फिर भी जवान थी। मन्नै तो अचंभा न्यू आवै है नै, उसका हाथ मरोड़न तै तू जिंदा कुकर रहगी? इसका मतलब बेटा मैं मरणी थी? ना माँ, मरै तो वा गी, तू जिंदा छोड़ दी ज्यां तै। ओहो, मेरा मतलब है तेरे पै हाथ ठाया है ज्यां तै। मैं इब गया भीतर, तू बेशक तै एम्बुलेंस धोरै फोन कर दे। बेटा ध्यान राखिए, जान तै कोनी मारणी, हाथ पैर तोड़ने हैं। हाँ माँ, ध्यान सै, हाथ पां तोड़ने सै। ओ बेशरम बेकार किते की, तेरी हिम्मत कुकर होगी मेरी माँ तै गाल बक के बांह मरोड़न की? माँ रांड नै भर दिया दिखे। भरण नै मैं इसा बिजली का बिल कोनी। मेरे आगै तू उसनै रांड कहण लाग रही है। मेरे पाछे तै तो जुकर भजन सुणा कर न्यू नरी गाल सुणाई पाऊंगी। जै तन्नै तेरे हाथ पां प्यारे हैं ना, तो बोल बाली मेरी माँ के पायां में पड़ के नै माफी मांग ले। जै तन्नै मेरी गलती लागै ना, तो हाथ पां के, बेशक मेरी जान काढ ले। ना, जान की तो माँ नाट रही है, बस हाथ पां तोड़न की हाँ हो रही है। मैं लठ हाथ में ले रहा हूँ, जब भी तन्नै तेरी गलती कोन लागदी, अक एक आधा तेरे मार ल्यूंगा जब गलती याद आऊंगी। याद तो तेरे आंगी मेरी बात। अक बहू ठीक के कहवै थी, अपनी माँ के कहे पे मेरे मार के बंजारे की ढाल पछताओगा तू। एक बार मेरी भी सुण ले। तेरी बात कोन, तेरी तो मैं किलके सुणूंगा। मेरी माँ गेल हाथापाई क्यूं करी है? मन्नै न्यू बेरा है, मैं माँ गेल गलत करूंगी तो आप मेरे मारोगे, फेर यो बेरा पाटे पाछे मैं माँ गेल हाथापाई करके अपनी जान जोखिम में क्यूं गेरूंगी? हाँ, सही कही तन्नै, जान जोखिम में क्यूं गेरेगी? तू तो मेरी माँ नै गेरेगी गोडियां नीचे। इतनी रो रो के नै बात बतावै थी, इतनी तो मेरा बाबू मरया था ना जब भी कोन रोई थी, और वा झूठ बोलै थी। जै तू उसे की साची मान रहा तो मेरे तै के बूझे है? मार के लठ अर गेर दे खाट में। बस है, इब क्यूं रोवै है? यो लठ लाग्या पाछै रोइए। चल, तेरा दुखी थोबड़ा देख के ना मन्नै तेरे पर तरस आ गया। सच्चाई बता, माँ बतावै वा ए है के? तेरी माँ की सच्चाई का तो मन्नै बेरा कोनी, मैं तो मेरी सच्चाई बता सकूं। जो तू इस लठ नै धर दे तो। इसी मैं किते ना भाज के बोझड़ां में बड़ती, आड़े सूं, इसनै तो फेर ठा लिए जै मेरी गलती लागै तो। बता भी। कासण मांजूं थी, अर एक बेली का साग लाग्या रह गया, इसे बात पे खोद मारी पासू में, our new बोली, इस साग नै तारण के तेरी माँ आवेगी? अर स्पीड में इतनी गाल दी है, इतनी तो एक दिन में सारे गाम पे ना दी जा। एक बात बताओ, एक आधी बै ना भी रहवै याद, कासण के किमे लाग्या भी रह जा? हाँ, बात तो सही कहवै है तू। सही कहूँ सूं, फेर भी मारे। मैं न्यू बोली, सासू जी, जब कटोरी का साग लाग्या रह गया था, तो या बात आप मन्नै बोल के भी बता सको थे। एक लठ मार के बताणी जरूरी थी? फेर एक और मारया, न्यू बोली, एक नी, दो मार के बताई सै, न्यू बोल। या बात सै तो सारी गलती माँ की सै। ना, गलती तो मेरी हो जा अर जे लठ नै उल्टा खोस के मार दे तो। फेर भी मैं तो आपकी शर्म करके दर्द नै सवेरे आली चाह की ढाल पीगी। अक मखा उननै कह दूंगी, आप समझा देंगे। के दो लठ किसे और नै मारे हैं, माँ नै तो मारे हैं। अर आप माँ नै समझाण के बजाय मन्नै लंगड़ी करण नै तैयार हो रहे हो। मैं के तेरै रपिये लेके मारण खातर तैयार हो रह्या था? माँ नै जो बात बताई थी, वा सुण के नै तैयार होया था। तेरे बताण में तो सारी गलती माँ की है। नू लुगाई मारण नै कित तै आवैगी? मुश्किल तै प्राइवेट की जगह सरकारी नौकरी बता के नै चुबारे में बैठ घल्या है। आज आज का नी, यो तो माँ का रोज का काम हो रह्या है। मेरे तै बात करती हाण हाथ में चप्पल अर बुहारी जरूर राखेगी। मन्नै तो थारे तै नू सोच के ना बताई, अक गाम के नू कहेंगे, बहू की मान के छोरे नै माँ घर तै काढ दी। जै यो तमाशा रोज का राखेगी ना, तो घर तै के, मैं उसनै सीधी मामा के ले जाके छोड़ूंगा। सुणो, सुणो, कित जा हो? माँ नै घर तै ना काढियो, मैं तो नुए पिट छित के अपणा टाइम पास कर लूंगी, वा फेर भी थारी माँ है। फेर के हो गया माँ सै तो? तू बहू कोनी? वा मेरे बाबू नै इतनी भी दुखी कोनी होण दी, मैं तन्नै दुखी क्यूं होण दूंगा? वा तो रोज पीटेगी तन्नै, अर फेर मेरे आगै नू कह देगी, बेटा, मैं तेरी माँ सूं। ये बात सारी हाण कोनी चाल्या करै। भाभी, रोज का रोला अच्छा कोनी होंदा घर में, तू फेर भी समझदार है। मैं समझदार हूँ ना देवरे, तो या बात इस मूरख नै समझा के सासू तै कुकर बोल्या करै है। जी म्ह आवै न्यू बोलै है, अर मैं किमे कहूँ तो बांगड़ काढ ल्यावै है, जणु मैं इसका प्लाट पै कब्जा करण आ रही हूँ। मेरा दिमाग कोनी टहल रह्या जो मैं अपणे आप बोलूंगी। तू बुलवावै है मन्नै कि मैं काम कर लूं, उसे में भैंस लेणिया की ढाल कमी काढ देगी। बेरा नी अपणे आप नै तो कितनी बड़ी घर बसावी मान रही है। चुप हो जा, मन्नै थम आड़ै हट के लड़ाई करण खातर कट्ठी कोनी करी, समझाण खातर कट्ठी करी हो। बिना चाबी लाई स्टार्ट हो ज्या है, किसे बड्डे छोटे की सुण्या भी करें, करण लागी च्यां च्यां। रहण दे, जे तू ए कहे जोगा होता तो या इतनी बोल जाए के? तू तो सुबेरे भी इसकी सुण के मेरै मारण आया था, वो तो मैं कमी में कोनी थी, नहीं इब लग तो कई जगह तै बेरा पाड़णी आ लिया रे। हाँ, या बात तो ठीक कहवै है। तू ए कोनी कहे जोगा, नी बाहर का माणस आगै लुगाई इतनी बोल जा के? सवेरे गया था ना लठ लेके ना, मारे कोनी मेरी सुसरी कै, नी इब नै तो तेरे चाचा की जगह डॉक्टर बैठ्या पावै रै, तन्नै तो इसकी छाबड़ी सी सिर पर धर राखी है। चाचा, तू फैसला करवाण आया था, स्वाद लेण आया था? आया है जब का बोलता ए कोनी, चुप बैठ्या है। और के गुड़ खा के बोलेगा? बेटा, कहूँ किसनै, दोनों अनाड़ी सैं, इन्हें की बात कोनी समझदी, इन्हें नुए कोनी बेरा, बाहर का माणस आगै कम बोल्या करें, ये तो दूणी शक्कर में चढ़े हैं, जणु मैं इनके ऊंचे बोलण के नंबर दूंगा। माँ, अरे भागवान, एक बार थमी दोनों जणी चुप हो के ना, इस चाचा की बात सुण लो, थारै किमे समझ में आ जा तो। इस रोज का गदर तै कुकरे पैंडा छूट जा तो। इतने माणस तो मदारी आला खेल में भी कोनी आंदे, जितने थारा रोला देखण में आवैं हैं। बेटा, यो के मन्नै समझावैगा? जुआनी में मैं इसनै समझाया करदी, अक मैं पाणी लेण जाऊं, जब सेंट मार के मेरै पाछै पाछै ना आया करै। पंचायती भी इसा ल्याया है, जिसनै न्यू ही नी बेरा खुद पै कितनी पंचायत हो ली। भाभी, फ्लैशबैक में जाण की कोई जरूरत नहीं है, नहीं बताणी मन्नै भी आवै है, तीसरे दिन नए नए सूट कुकर आया करदे। अच्छा, तेरी जुआनी में दाल नी गली तो इब झूठे इल्जाम लगा लगा के नै बुढ़ापा में बदनाम करेगा मन्नै। पहली तो तू बाहर था जद बच जा करदा, पर आज तो करड़ाई तेरा सूर साहिर का घरां ल्या रही है। ना माँ, चाचा कै ना मारै। देख, मैं इसनै आड़ै समझाण खातर ल्याया हूँ, इसका बुढ़ापा खराब करवाण खातर कोनी ल्याया। देख लो, साची बात कह दे तो जुकर पंचायत का उम्मीदवार उठ्या करै ना, नू छो उठे इसके। जज भी आके कह देगा ना, जब भी खुद की गलती ना माने या। तू तो आड़ै रहेगी, तन्नै फेर देखूंगी। एक बार इसनै घरां जाण तै पहली डॉक्टर नै देखण का बणा दूं। ओ ना माँ, चाचा कै ना मारै, लाग जाएगी। यो पहले आधे रास्ते मेरा सहारा लेके आया सै। बेटा, लाग जाएगी के? चाचा कै तो लाग ली, इब पूरा रास्ता सहारा दे के घरां छोड़ के आ। बहुत दिन हो गए तन्नै बचदी नै, आज तो तन्नै लाठी कै सहारै चालण जोगी करके छोड़ूंगी। गलत पंगा ले लिया तन्नै, तन्नै सारा बुढ़ापा तेरा खाट पे कटेगा, तन्नै इसी करके छोड़ूंगी। घणा शौक है ना तन्नै चौधर पे पां देण का, इब ये तेरा पां धरती पे भी ना टिकेगा। घणी भेजै ना अपणे लागदार नै मन्नै पिटवाण खातर, ले, ले। डट जा तू। तेरी सुणै कौन है, क्या कहोगी? ए मलंगण। मलंगनी, घाट तो भी कोनी, मन्ने भी तेरा सारा बेरा है। छोरा का नौकरी पर जा पाछा तू किस किस का गल्ला। बता के बेरा तन्ने, बता, बता के बेरा। पढ़ना कोनी आंदा, फोन में तो देखना आवा है। तू न्यू कोनी काबू में आंदी, चोटी पाड़ के हाथ में दूंगी। लड़ो, लड़ो, रुक क्यां तै गई? मैं किमे कोनी कहूँ, अर कहूँ तो जब नै जब थम ही मेरी मानोगी। लोगां नै काम तै इतनी की भी फुर्सत कोनी, अर इननै लड़ाई तै न्यारा कोई काम कोनी। बेटा, इसकी गलती है, मेरे तै रोटियां ही कोनी बूझी। अर जब मैं कह्या, मन्नै रोटी दे दे, तो नू बोली मेरे धोरै टेम कोनी। बता, घी की ढालियां गेला टेम नै भी खाएगी के? फेरी लाणिये तै भी तगाजे तै गाम के चक्कर काट के आवे तू, अर फेर रोटी पकड़ाण ती तन्नै बहू चाहिए, हैं? कपड़े भी धोऊं अर फेर उसे टाइम पे तेरे तै रोटी भी पकड़ाऊं, इसे मेरे 70 हाथ कोनी? किमे काम नै नाट जाऊं, जब मेरे माँ बाप नै गाल बकेगी। बता, के वे इसकी जमीन बरते हैं? इसी बेसुरी जाम कै म्हारा गल में घाल दी। सासू की सेवा करण का बेरा नी, सासू गेला बोलण का बेरा। गाल नी बकूंगी तो उनका गेला 5-5 हजार की माला घाल का फोटो उतरवाऊंगी। हाँ, 5000 की माला घाल देगी या। रोटी घालण के टाइम पे एक दूध का पलिया घालती हाणा तो कोमा में जाण ना हो जा है। बस है, बहुत सुन ली थारी, कोई सी का हंगा घाट कोनी। दिखाया हुआ म्हैस बेचनी पड़ेगी। रोज लड़ाई झगड़े कर करके नै के हासिल करना चाहो हो थमी? मैं काम करूं अक थारी रुखाळ करण खातर आड़ै कुर्सी घाल के बैठूं? रोज फैक्ट्री में बोझ ढो ढो के नै मेरे हाथ पां भड़कण लाग ज्या हैं। नू सोच के दर्द आली गोली ले ले के नै काम करना पड़े है अक जै तू नी कमावैगा नै तो परिवार का के होगा? रोज रात नै जाग जाग के नै इन आंख्यां में भी फर्क आ गया। पहले जिसा रंग अर त्योर कोनी रहा। मैं नू सोच के घरां आऊं हूं कि घरां जाके आराम करूंगा। सारी रात जाग के नै मन्नै काम करया है, इब घरां जाके नै चैन की नींद लेऊंगा। पर घरां आया पाछै या थारी रोज की कळ्या ना मन्नै सोण देंदी, ना मन्नै आराम करण देंदी। थारा किमे कोनी बिगड़ै, थमी मन्नै लेके बैठोगी मन्नै। बस बेटा, रोवे ना, आज तै पाछै मेरे कान तै तन्नै कोई शिकायत सुणन नै कोनी मिलै, अर मेरी वजह तै इस घर की शांति भंग कोनी होवै। ठीक हो मम्मी आप, अर आप बाहर रह के कमाओ, हम दोनों माँ बेटी घर नै संभालांगे, कदे भी छोटी छोटी बात पे ना लड़ां। ले बेटी, घर की चाबी, आज तै धरया ढक्या सारा तेरा ही है। मन्नै बहुत कर लिया इस घर खातर, आज तै पाछै मैं बैठ के राम के नाम लिया करूंगी, तेरे काम में कोई दखल अंदाजी कोनी करूं। अर बसाणा है अक उजाड़ना है, इतना ज्ञान तो तन्नै भी है। मम्मी जी, जब सारी सासू आपकी ढाल बहुआं पे विश्वास करण लाग जा, तो किसे भी घर में कलह कोनी होवै। आपने बहुत कर लिया इस घर खातर, इब मेरा भी फर्ज बणे कि मैं आपकी सेवा करूं, हर छोटे बड़े काम में आपकी सलाह लूं। बहुत बढ़िया काम हो गया जो थारे दोनों आगे मेरी बात समझ में आगी। इब नू करो, आगे तो थमी लड़ाई करो कोनी। मेरे जो आण तै थारी लड़ाई अधूरी रह गई थी ना, उसनै पूरी कर द्यो एक बार। मन्नै भी टीवी देखी कई दिन हो गए, नू है मेरा भी मनोरंजन सा हो जाएगा।